जगान शायर असां सभिनी शाइरनि जे इमाम शाह लतीफ़ जे हिन सिटनि सां अॼु पिणु अखियुनि सॼण पंहिंजा सारिया इल्म का गुणनि जूं बूंदियूं बस न कनि संदे सिक प्रेम लोक ॾिठे न रहे। अॼु ही प्रोग्राम उन शख़्स जे नाम आहे जेको शख़्स एॾो त मुतलिक़ हुयो जो जंहिं छपर जे हेठां वेठा आहियूं इहा ऑफिस बि उन वठी ॾिनी असांखे ऐं पंहिंजी जवानी खां वठी अॼु ताईं हू हर प्रोग्राम में हर गॾिजाणी में जिते किथे असां जी अदबी संगत में पहुचंदो हुयो। सो अहिड़े सॻे ई जेकी असांजी अदबी संगत आहे हिकु घर आहे, सभई उन घर जा असां भाती आहियूं। अगरि को असांजो भाती हिन घर मां गुज़ारे वञे त एतिरो दुख थींदो असांखे जेतिरो हुननि जे घर वारनि खे थिए। इहो अहसासु असांजे अंदरि में हुजणु खपे। असांजो हेॾो वॾो कद वारो शख़्स साईं अली गौहर सुमरो अॼु असांजे विच में न रहियो आहे, जंहिंजो असां ही ताज़गी मिड़ापो करे रहिया आहियूं। उनजी सदारत सिंधी अदबी संगत ज़िला राब्ता सेक्रेटरी नियाज़ुल्लाह अबड़े चंदावती बचे सदारत थी। महिरबानी ॿियो असांजो जही खां कही आहियूं चवंदा त शाइर हिकिड़े शाइर साईं अहमद ख़ान आहे ॿियो असांजो सिंधी अदबी संगत शाह दादू जो आदि त साईं अली गौहर जो साहिब दादो साईं अली गौहर ज़िंदगी में असांखे सुख बि ॾेई वियो आहे ऐं पाण कहाणीकार बि आहिनि, कालम निगार बि आहिनि। साईं मिसाल गौहर सुमरे खे चंद